मिक्स बाय एमबी रिकॉर्डिंग स्टूडियो बड़वा बाजार ट्रकवा के न टेम्पू के तोरहा कौगे बाला मुआ कथी पर तो करही गुमान। ट्रकवा के न टेम्पू के तोरहा कौगे बाला मुआ कथी पर तो करही गुमान। आगे हमारा बनैले छौड़ी अपन बलमुआ घुमैबो तोरा जा के बाजार। आगे हमारा बनैले छौड़ी अपन बलमुआ घुमैबो तोरा जा के बाजार। ट्रकवा के न टेम्पू के तोरहा कौगे बलमुआ कथी पर तो करही गुमान। आगे हमारा बनैले छौड़ी अपन बलमुआ घुमैबो तोरा जा के बाजार। हमारा बनैले छौड़ी अपन बलमुआ घुमैबो तोरा जा के बाजार। ट्रकवा पर बैठा के तोरा सुने गे छौड़ी घुमैबो तोरा नवादा के बाजार। ट्रकवा पर बैठा के तोरा सुने गे छौड़ी घुमैबो तोरा कलकत्ता के बाजार। आगे हमारा बनैले छौड़ी अपन बलमुआ घुमैबो तोरा जा के बाजार। आगे हमारा बनैले छौड़ी अपन बलमुआ घुमैबो तोरा जा के बाजार। राइटर नीतीश घुमाई तो गे छौड़ी सुने न बेलहर के बाजार। राइटर नीतीश घुमाई तो गे छौड़ी सुने न बेलहर के बाजार। रूपेर निवास घुमाई तो गे छौड़ी सुने बांका के बाजार। अकलेश रमेश घुमाई तो गे छौड़ी सुने बेलहर के बाजार।